तो जो कौरव अउ पांडव हैं, सब हस्तिनापुर में साथ साथ रहत रहिन हे, जितना लइका रहिन हे, सियान सब झिन, है ना। तो भीमसेन रहिस हे पांडु के बेटा, वो बहुत ताकतवर रहिस हे। तो वह जो कौरव रहे ना, तो कौरव में के बड़े भाई कौन रहिस हे? दुर्योधन। दुर्योधन ह दुष्ट रहिस हे थोड़ा सा। तो वही प्रकार से जो पांडव में से जो बहादुर पुत्र भीम रहिस हे, गदाधारी भीम, वो ह का चीज हे, दुर्योधन ला खिक लड़ाई करे ना, ओला पटका पुटकान दे ओला। ठीक है, लेकिन वो ह दुश्मनी नहीं रखे इसने, मतलब खेल खेल में। लेकिन जो दुर्योधन का ही है ना, जो कौरव मन है, ओमन ला बुरा लागे पांडव मन करा जले, ज़्यादा विद्या जानथे, ज़्यादा पढ़े लिखे जानथे, इसे कह के। ठीक है, तो मने मन में भीम ऊपर दुर्योधन हा कैराए, ठीक है, कैरेसी। तो दुर्योधन हा ना हर प्रकार से ना पांडव मन ला ना नीचा दिखाए के कोशिश करत रहे, ठीक ना। एक घाव का होइस कि जो भीम हवे ना, मतलब ओमन ला नेवता देहिन, भात खाए आइए हमर के, और खाना में जहर डाल देहिन भीम के। काबर कि भीम ह सबसे ज़्यादा तंग करे दुर्योधन का ही मन ला, ठीक ना, खूब मारे पटक दे मन ला। तो जब सब झिन खे पी के सूते गइन है ना, सब झिन आराम करे गइन ना, अब भीम ला बांध के फेंक देहिन गंगा में। अब भीम ह पोहात पोहात गइस गंगा में। अउ इधर दुर्योधन ह मने मन म खुश होवत रहे कि भीम ला मार देहन, तमाम ओकर काम खतम कहाथे। अउ दूसरी तरफ जब ओमन के नींद खुलिस, युधिष्ठिर का ही मन के, ठीक है, ओमन देखिन कि ए कहाथे, भीम ह कहाँ चल दिस कहाथे। तो मन ओला खोज खोज के परेशान रहिन, एती एती खोजत रहे सब ती। तेकर जो कुछ समय बाद देखिन जाने कि जो भीम हरे ना, वह झूमता झामता आत रहिस हे, मतलब नाचत नाचत आत रहिस हे। तो जो माता कुंती रहिस हे, वह विदुर ला बलाइस, बुलावा भेजिस अउ कहाथे कि दुर्योधन मन ह कुछ चाल करिन हे कहाथे। तो विदुर ह कुंती ला समझाइस, सही कहाथस कहाथे, दुर्योधन मन तो बदमाश हइच कहाथे, लेकिन ना ओमन के सामने में मत कबे कहाथे, दुर्योधन मन ला कहाथे, नहीं त अउ ओमन, या तो हइच कहाथे, द्वेष तो हइच कहाथे, अउ दुश्मनी ह अउ बढ़ जाही कहाथे। तेकर भीम है ना, खिक गुसियाइस जाने, दुर्योधन ला मारी देहूँ कहाथे। ओला समझाइन कि मत ये कर कहाथे, रह दे कहाथे जाने, अब ज़्यादा दुश्मनी करना ठीक नहीं है कहाथे। दुर्योधन मन ओला देखिन जाने भीम ला, ये कहाथे, "एला तो मार देहन, कइसे जिंदा हो गइस?" कहाथे। तेका अउ ओमन जलन करत रहिन हे। तो कहे जाथे कि जो भीम ह जो जहर जिसे दे रहिन ना भीम ला ना, तो ओला जब नदी म फेंकिन ना, तो ओला सांप चाब लिहिस। त कथे, "जहर को जहर ही काटता है," कथे ना, तो सांप ह ना, ओमा के जहर ला ना कट कर दिस, सांप के जहर ह, तेकर ले भीम ह बहच गइस, अब आए गइस।